तुलसा भी कोनी छोड़ी। नू कही थी, काम आली राख ले कोई, कम तै कम इनका ध्यान तो राख लेगी। पर ना, मैं तो गलत कहूँ हूँ, सारे पेडे फूक दिए। हाँ, कड़े की तैयारी? बाबू, बल्ली अंकल धोरै जा के आऊँ एक बार। बल्ली के घर नै गड्डण जागा? खेतां का बेरा तन्नै कड़ै सै, उसके घर का बड़ा बेरा पाट गया। बाबू, खेतां में जाके मन्नै के करना है? मैं तो बल्ली अंकल घर नै इस मारे जाऊँ था, वो बैंक में जाकर रुपये कढ़वा लेंदा और उन्हें दे आंदा। क्या नाम के रुपये? के मैं दे के भूल रहा सा वो? दे के कोनी भूल रहा बाबू, मुआवजा के रुपये आए हैं, वे दे के आऊँगा उन्हें। क्यों भाई, उसने क्यां ती देखा होगा? अरे किल्ले की कमाई वो ही ना राखै है, म्हारे तै तो बाधे बाधे के रुपये दे है। तो बाबू, आपां तो ठेका देण लाग रहा, ज्यादा रुपया का आपां नै के करना है? वो बेचारा सारी राड़ माटी माटी भी होया रहा है, तो मुआवजा के उसने मिल जाएंगे तो उसका घर चल जाएगा। अपने तो क्यां की कमी थोड़ी है, भगवान ने सब क्यां की मौज कर राखी है। तेरा बाप बैठा उड़ै बैंक में, अक तेरे जाण ते रुपये काढ के दे देगा? अरे खाते में तो मेरे मारे सैं, मेरे बिना कुण देगा तन्नै? हो गया ना चाची शुरू गाल में ही, कह भी नहीं सकती तू इन्हें। भाई के कहूँ, बेशरम हो रहे हैं। या पंचायत भीतर भी हो सके है, और गाल में जुलूस काढोगे मेरा। बाबू, एटीएम ले रहा हूँ मैं थारा, एटीएम में कढ़वा के दे आऊँगा। बहुत बढ़िया। बाबू, सारी हाण नै मरू मरू ना करया कर। एक बात बताऊं चाची, विक्की किमे गलत नहीं करदा, फिर भी चाचा इसके गैल पड़्या रह है, अच्छी बात ना है। बेहुदा हो रहा है, शर्म कोन्या इसकै। तो समझाया करना है। बराबर का छोरा हो रहा। माए। आगी, क्यों मैं माँ बस है। बेरा नहीं बेबे, बाबू नै के टूम टोही है तेरी खातर। मेरे भागां में धरया था यो। हाँ बोले। देखिए, सवेरे पहले धमकावैं मन्नै। धमकाऊं भी कोन्या के? देखिए, खाते कै बाडे लगा रखे इसने। या बेल पहर के घर तै बाहर जाण लाग रहा, किसे नै देख ली तो इसकी नाड़ नहीं काट लेगा? ओ बेटा, एक काम कर, इसने काढ के धर दे। मेरा घाल्या था इसने 60 तोले सोना, वो ओड़ै एक चैन घाली थी उसने, तड़कै उठ के नू मांझा धोई पै लाग्या रहंदा। क्यां तै काढ के धर दे बेबे, गाड़ी सै उसकी चाबी नहीं देंदा, जर लाग जा जीजा उसकै, टेम्पुआं म्ह हांडै सै बता, को बात होई बता। मामा, मैं तो टेम्पुआं में ठीक सूं। ले दे दे चाबी, सोचै के सै? अर यो तो मेरा बाप मर गया, ना तन्नै दहेज में भी दुआऊंगा गाड़ी और ठैड़ तै लेके जाऊंगा फिर। लगा दो आग सब क्यां कै। किसे नै सही कही सै, घर में आला सुसराड़ में साला, सेध्या ए करै। बकवास नहीं करा जीजा, आजा बन जे। अरे पहर जा नै। मैं नू कहूँ, आजा, ना सुण्या कर इसकी। दाऊ ऐसो आराम तै रहा करे। और गाड़ी की चाबी तो मैं तेरे ताईं लेके आया हूँ, कॉलेज में लेके जावांगे। ब्याह कोनी करना के तन्नै? सुणे, यो करे कित करम फोड़ेगा तेरे। अपना हिसाब तै देख के तेरी लव मैरिज करवाऊंगा। मामा, मन्नै कोनी करनी लव मैरिज। बाबू नै बेरा पाट गया ना, ऐसे छित्तर मारेगा मेरे पाछे, समझ में नहीं आओगी। अरे भाणजे, छित्तर तो तेरा बाबू का म्हारा गांव वाले मारे रे, बरात लेके गया ने, जिब भी दारू पी के जा रहा था। अरे के सुण्या करे इसकी, मन्नै आवै शर्म, मैं बताऊं बात तन्नै, इतना सुथरा भाणजा है, अर एक भी डब्बण नहीं तरी, डूब के मर जा। आजा, काचे काट्या कर। ला, तेरे खातर अमरूद ले आऊं। लिया रानी बाग में तै, मन्नै भी रुक्के मारदा सुणा था वो। के हो गया? ल्या तो दी। घर नै आई चीज नै भी नू नाक कचोर करके देखेगी। ल्या दी तो फिर शान करे मेरे पे, ना खाऊंगी तो करवा लिए ना काम, के कर लूंगी, खाट पकड़ जाएंगी तावली ये। अर जिसे तू छांट के ल्याया है, मन्नै बेरा है। अरे मैं कोन छांट के ल्याया, चाची नै छांट के दिए थे। मेरी छटाई का तो बेरा है मन्नै कि मैं लियाऊं बाहर पाओगा गली में। तू बेरा ना कुकर डट रही है। मन्नै छोड़ तू, अरे चाची के हेज में बावला ना होए, तन्नै बेरा ना जिसी है या। किसी है? मन्नै तो किमे कमी लागी कोनी। तन्नै क्यां नै कमी दिखै थी? तेरे आगै तो अच्छी बण के दिखावै है, इसनै दिखै है आगले किल्ले लेणे हैं। मेरे तै तो सारी हाण आडी बोलै है, कदे भी सीधा माथा बात ना करदी। बेरा के ताना दे है, इसका तो के था, मन्नै ढूंढ बणा के दे दिया यो। छोटे से नै छोड़ के माँ बाप मर गए थे, 24 घंटे ये ताने सुणूं मैं। हाँ तो फिर तू क्यों भड़क ले है? बणा के थोड़ी दिया है, सारे पहले आड़े ना रहा करते सीर में, न्यारा तो इब इननै बणाया है। अरे एक और बात बताऊं, लुगाइयां की बात मैं मान्या ना करूं, क्यों इनका दिमाग है ना और किते तो चाले कोन्या, इन्ने बातां में चाले है। चाचा नै तो मेरे तै आज ताईं किमे कही कोनी। हाँ तो चाचा की तो मैं भी ना कहंदी, असली चंबो चाली तो चाची है। तो चाची पड़ी रहगी, घर ना चाचा ही चाले है ना, और के चाहिए? ईब समझ में ना आवै मेरी बात, पाछै आवेंगी। कित लियाया मामा, इब उरे क्यों खड़े कर दी ल्याके? अरे तन्नै ना बेरा, परियां का रास्ता है, परी टप्या करै आड़ै को। थोड़ी सी देर डट जा बस तू। तो मामा, आपां ने कौन सा प्रिया के इलेक्शन लड़ने हैं? ठीक है मामा, तेरे तै बात करना कोई फायदा कोनी। मैं अपना काम कर, मैं फोन चलाऊँ, बात खत्म। देख ले तू, फोन ने देखण का रह गया, तेरा बस का भी कोनी किमे और। मन्ने तीन पास करनी पड़ेगी किमे न किमे। शर्म लिहाज है थोड़ी बहुत? अक घर क्यां ने किमे शिक्षा दी है कोनी? यो ए सिखाया है के आंदी जांदी छोरी आगै फूल मारो? के बोलण लाग रहे हो जी आप? मन्ने के करया है? और के करेगा? यो पाछे तै फूल तेरा बाप मार गया? किसी बात करण लाग रहे हो जी? मैं कोई स्पाइडरमैन हूँ जो उठ्या और जाके उड़ै तार फूल मार दिया, उल्टा आके भी बैठ गया? तो आड़ै और कोई तो मन्नै दिखदा कोनी। तो इस बात का मन्ने के बेरा जी किसने मारया है? तेरे बरग्यां नै मैं बहुत अच्छी तरियां जाणू हूँ, समझ गया? जिसके घर में बाण बेटी ना हो नै, वो दूसरे की बाण बेटी की इज्जत के समझे? एक तो जबान संभाल के बात करो जी। या तो शुक्र मना, मैं सिर्फ जबान तै बात करण लाग रही हूँ, हाथां तै बात ना करी। तो मैं आपने क्यों कुछ कहूंगा, मैं क्यों फूल मारूंगा? पहली बार तो जिंदगी में बाबू गाड़ी मांगी है, इब आप मेरे ये आरोप लगाण लाग गे। आरोप आरोप नी, तेरे बरग्यां का तो फंदा भी लागेगा, डफर किते का। भयंकर छोरी है भाई, मन्ने किमे कही भी कोनी, मेरे पीछे पड़ रही आके। ले बा भाणजे, इब चालण दे गाड़ी ने। एक बात बताऊं मामा, तू मामा कोनी, कंस है, कंस तै भी भुंडा है। अरे मुसीबत तै घबराया ना करै, रिक्स लेणा सीख, रिक्स। अर नुए पड़ पड़ के सवार होवांगे, इब का निशाना पे तीर नहीं लाग्या, अगली गेड़ी लगा देंगे। मैं है ना मामा, शर्म करया करता थारी, पर एक बात बताऊं तमने, तमने निशाना पे तीर मारणा ए कोनी आता। जब छोरी ए पटाणी थी तो मेरे तै बता देंदे, थारे बस की कोनी किमे भी, मैं बताऊंगा तमने किस तरह पटाया करे। तेरे बस का भी किमे ना है, आज ती तू हांडण लाग रहा सिंगल है, मैं तो फिर भी हाथ पांव तो मारण लाग रहा हूँ। देख, मैं दिखाऊंगा तने झटका। तेरी फूफा देख लूंगा मैं तो भाई। ठीक, बातां ते एकला काम ना चल्या करे। यो कट्टा ठीक सै के? इसमें कोटे क्यों लिया हूँ? ठीक सै कट्टा तो, ये बाहर ही पड़ा था बस। झड़का लूंगा, एक कातर और ले दे। नू सै ना, इसने बांध के सर पर धर ले आऊंगा। कातर तो दे दूंगी, तेल चीनी भी मिला है, वे भी ले आइए, कदे उसे का छोड़ आवे ना। बावली हो रही सै के, क्यों छोड़्या करे? 100 रुपये दे दे और एक पॉलीथीन दे दे, सारा सामान ले आऊं कट्टा में घाल के ना। दो पॉलीथीन दे दूंगी, मन्ने बेरा है, चीनी दाणे में खिंड जाएगी। ममता। ममता। क्या हो गया है? क्यां तै भुंडा मुंह कर रही है? अरे आज तो वार कर दी बेटी। वार के कर दी माँ? राह में इसे इसे लफंडर टकरे हैं, मेरा तो जोर कोनी चलदा। नी सांझ तै पहले ने इन छोरयां का मैं खून कर द्यूं। ट्यूशन पै तै आण लाग रही थी, बेरा नी कौन था बिगड़ेल घर का, बढ़िया गाड़ी ले रहा था, अर चालदी कै फूल मारया बगा के ने। यो ए तो डर रही जा है, एकली जाओ सारी हाण। अर तेरे ते 20 बै कह ली, ई छोरी ने भी गेड़े में दे दे। सही सै माँ, तन्ने और किमे बात आंदी ए कोनी, कोई बड़ी सी बात होई नी, छोरी ने गेड़्यां में दे द्यो। तेरा किमे बोझ मांगू हूँ के मैं? माँ बाप पे बेटी बोझ ना होंदी, और न्यू कहा करें बेटी टेम खराब है, और जिब्बे तो मैं तेरे रिश्ते की बात करूँ हूँ, और जिब्बे तू नाट जा है। छोरी तो नाट्या करे है, या न्यू थोड़ी कह देगी अक मेरा ब्याह कर दो, या बात तो आपां ने ही सोचनी पड़ेगी। माँ, मन्ने नू लागे है तू किमे घणा ही सोचण लाग रही है। मन्ने इब्बे बहुत कुछ करणा है, ठीक है? ए लाडो, इसी तो तेरी सरकारी नौकरी कोन्या, प्राइवेट जॉब सै। तेरे मामा का ही फोन आया था। बाबू। बोले, छोरी तो ब्याही तो सै, बोले, तू जिक्र ए कोनी करदा। तू प्राइवेट नौकरी की बात करे है ना, ये प्राइवेट नौकरी पे तो दो आने इकट्ठे कर करके ना मैं नू सोचूं हूँ, अक आगे सरकारी भी मिल जाएगी, जिदे आगे की तैयारी करण लाग रही हूँ। पर थारे तो बस ब्याह ब्याह हो रही है। या हम गरीब आदमी सां, जिब कहूँ हाँ बेटी। और मैं तन्ने एक बात और बताऊँ, तेरे को छोरा पसंद हो ना, तू मन्ने बता दे, मैं तो मेरी बेटी नै ओड़े ब्याह दूंगा। बेटी तू खुश होनी चाहिए। बाबू, मैं इस चीज में खुश हूँ जड़े मेरे माँ बाप खुश हैं। और दूसरी बात, मन्ने इब्बे पढ़ना है और आगे की तैयारी करनी है, ठीक? मेरा इन बातां में ध्यान कोनी, के पसंद सै अर के कोनी, किसी अणसुची बात करे जा हैं। पढ़ी जाइए, ब्याह पाछे के पढ़दी कोनी छोरी। छोरी दे एक नहीं मानना है। न्यू कहूँ था चाचा, इस प्लाट का और आधा हिस्सा कर लेंदे, डोली खिंचवा ल्यां, डांगर राखण की सलाह थी। एक डांगर ले आऊँगा, खाली पड़ी रह घर नै, किमे कर लेगी। घर तै पहले ही न्यारे न्यारे हो रहे सैं, अक अपने सिर के ऊपर तै दाब हटाणा चाहो मेरी, इतना भूंडा लागण लाग गया। अर डांगर की किसने नाटी है, बांध दे, या डोली खींचणी जरूरी सै? इसी बात कोन चाचा, नू था साफ सफाई रहे जा, इब डांगर रखांगे, अड़ंगा तो खिंडेगा। घणी शिक्षा देण की जरूरत ना है, मन्नै बेरा जिसा सै तू काम करणिया, आखिर में संभालणे तो मन्नै पड़ेंगे डांगर। बाबू राम राम। इसने क्यां ती ल्याई? या ए बात मैं कहूँ थी चाचा, लुगाई ताने मारण लागी, अक तेरी नणद तीसरे दिन आई बैठी रह है। तेरी नणद क्यां में होगी? तेरे आगे का खा या, सुहाण कोन्या तेरे मेरी छोरी की। सुण ले छोरे, समझा ले तेरी बन्नो नै, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा, फेर बीच में नहीं बोलेगी। इस छोरे नै क्यां ती कहण लाग रही सै? बहू इस घर का हिस्सा कोन्या के, उसका हक कोन्या बोलण का? और चाचा नू बताओ ना थम, इब आए तीसरे दिन मैं झोला ठा के जांगी तो अच्छा लगेगा के? तन्नै तो कोई ओटणिया कोन्या, चली तो घणी ए जा, मैं तो मेरी बेटी नै जाके ल्याई सूं। ईका घर ना बसण दे तू, देख लिया ढंग मन्नै। एक तो सै ना मेरा दिमाग खराब करण की जरूरत ना सै, मेरी बेटी अर मैं ल्याण आली, तन्नै बेरा बटेऊ खाण नै दाणे भी कोन्या उसकै, भूखी मरेगी मेरी बेटी उड़ै, इसका कोई शौक पूरा नहीं करदा, कोई लत्ता कपड़ा नहीं समांदा। होगी खुश, बण ली दादी, करवा दी होगी आड़ै भी कलह। गैल गैल हो रही है इनकै। किस तरह बोलण लाग रह्या तू बहू तै? अपणी चाची की बातां में आ गया। ना दिखता के गलत अर के सही। दिक्कत तो सही चाचा, फेर या बात तो चाची सोचो अर मंजीता नै सोचणी चाहिए। अर नू कहा करै नै, घर का कह तो भूंडा लाग्या करै, बाहर का चाहे कोई किमे कही जाओ। बाहर के कोई न्यू कोनी, अक मेरी छोरी कै बोरी गेर के आंदे हो, अक मेरी छोरी घर ना आवै तो वो खाण नै दे के जावै। तेरी छोरी जितनी भली सै ना, मन्नै ही बेरा सै, इकी बसाण की नीत कोन्या। बताऊं के? के बताऊं? कोनी समझ में आंदी तेरे। अरे ब्याह दी थी आदि, अपणा संभाल घर नै। चाचा के लिए कलह करण की जरूरत ना है। कलह तो थम करवा रहे हो, अर कतरी लुगाई या खड़ी, या कोनी बेशरम क्या करम। हाँ तो मैं साची कहूँ चाची, झूठ थोड़ी बोलूँ हूँ। रहण दे तू साची बोलण नै, घर कान डगर ज्या। क्यां नै चली जा या, मरवाओगी एकाध नै, जब डट जाएगी। दादी पाक रही है जमाए, मैं ना चालण दूं इतनी। कोई बात कोन चाची, समझा दूंगा इसनै मैं। समझा देगा तो फायदा में रहेगा ना, फेर मैं समझा दूंगी। इस तरह समझा माया। तू बता, दूसरे कै आगै म्हारी बेइज्जती करण लाग रहा माँ बेटियां की, के जी में तेरे? दूसरे ना सही है, मेरे भाई का खून सै, बेटा सै मेरा। मेरा ना कहता दूसरा ए सही हो और दूसरी ए बहू सही है। मैं ना मानूं अपणा बेटा कदे भी इसनै। ये अपणी आंख्यां की पट्टी खोल ले। बाबू के नाम की तो दूसरी मैं हूँ, वे तो अपणे हैं इसके। जा अच्छे कर्म करे ना। कुएं में धक्का मार दिया मेरे, कोई ढंग का घर बार देख के ब्याहवै। तन्नै तो दे दिया धक्का, पीहर तै कड़ै जा या। सिर पे बिठाए राख इसनै। हाँ, बैठाऊंगी, मेरी बेटी, और मैं तो नाचूंगी बैठा के। अरे थोड़ी बहुत कहा सुनी तो हर घर में होती रह सै, उसका यो मतलब थोड़ी है, इसका झोला ठा लिया और अपने घर नै लिया। उस आदमी नै न्यू समझ में नहीं आंदी, अक मेरे घर में नून, तेल, रोटी बनाण नै कुछ सै के ना सै। दुनिया के सारे आदमी ठीक सै, एक म्हारा बटेऊ गलत सै और एक मैं गलत सूं। थम तो सो ए गलत। मेरे बाप नै तू मुंड मारया था और मेरी बेटी का वो मुंड मारया तन्नै। निरभाग, हाथ जुड़वा ले। अरे मैं कित्ते कोना जाऊं, अपने घर नै रहूंगी। हाँ, इतनी हिम्मत ना है इसकी, भेज देगा यू। कौन है तू? हाथ छोड़ मेरा। मैं वही हूँ जिसने तेरै फूल मारा था, बस मैं बोल ना पाया। प्यार करूँ तेरे तै मैं, और आज बहुत हिम्मत करके या बात कह पाया हूँ। तू नाटिए ना। कोन्या नाटूं, पर हाथ तो छोड़ दे एक बार। प्यार करे है, प्यार करे है, प्यार करे है, हैं? प्यार करे है। अरे यार सुन तो, सच में प्यार करूँ तेरे तै मैं। रुक, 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 सुन। ना, प्यार करे। बहुत घणा प्यार करूँ तेरे तै मैं। लेट तो लेट कर है। विक्की, गाड़ी स्टार्ट कर, साइड दे। हो गया के मामा काम? अरे हो गया। तो फिर सांसम सांस क्यों हो रहा है? बताऊंगा तन्नै। गाड़ी स्टार्ट कर, साइड दे। चल। के बात है? फिर लट्ठ बजाया है किसे गेल? और आगे बताऊंगा, चल तो। करड़ा है काम मामा तेरा, मजाक नहीं है। मामा। हाँ। तै तो न्यू कहवै था के नाम है, हो गया काम, या तो यान लाग रही। चलती फिरती आफत सै, काम की छोरी कोन्या या। मामा, साची बात या, तेरे पे किमे बण्या ए कोनी। अरे मन्नै उस दिन भी कही थी, मैं दिखाऊंगा तन्नै झटका। अरे देख कमाल, मैं पटा के दिखाऊंगा इसनै। ओ, और सुन विक्की। हेलो। के बात है? क्यों भाजम भाज हो रही? तू के कहणा चाहवै है? मन्नै लागै है जिद माणसां की ढाळ समझाया था, अर वे बात तेरै समझ में ना आई। समझ में तो आ रही है मेरे, मैं तो सिर्फ इतना कहना चाहूँ था, आप बहुत पसंद हो मन्नै। बहुत बढ़िया काम है, राह चालदी किसे भी छोरी नै कह द्यो तू पसंद है मन्नै। उस दिन भी समझाया था अर आज फेर समझाऊं हूँ, दोबारा मेरी आंख्यां आगै ना आ जाइए। सुणगी? मेरी बात सुण, उस दिन तो मेरी गलती कोनी थी, ठीक है? आज मन्नै तेरे तै पसंद कर राख्या है, तेरे तै या बात कही भी है, पर तन्नै जो मेरे थप्पड़ मारे है ना, यो थप्पड़ तन्नै बहुत महंगा पड़ेगा, या चीज याद राखिए। बड़ी बात है। अरे हाँ रे, क्यों लठ दे रख्या सै? हार तो लाग रहा। अंकल जी, यो शायद आपका सामान है कुछ, पड़ गया था। बेटा, मैं तो भूल गया था, घणा ए कीमती सामान है यो तो मेरा। ठीक है अंकल जी, थोड़ा ध्यान रख्या करो, खामखा ही नुकसान हो जाता। इसमें बहुत जरूरी डॉक्यूमेंट थे मेरे। पैसा के टोटा हो माणस नै, जै ये ना पावै ना, तो मेरा बहुत घणा नुकसान हो जावै। ले, के मेरा पी राख ले तू। ना अंकल जी, मैं मेरी मेहनत की कमाई नै अपणी मान्या करूं। हे बेटी, तू मेरे बाळकां जिसी सै, या भी तेरी मेहनत की कमाई मान ले। ना अंकल जी, शर्मिंदा ना करो। चल कोई ना, इसे काम की है के तू? हाँ, इसे काम की हूँ। किसकी? मैं खिन्नू की। ठीक सै बेटी, जा। भाई, छोरी पसंद करी है विक्की खातर, अर आज देख के आण की सलाह है। अच्छी बात चाचा, थमनै पहले जिक्र भी ना करया, ये खड़े पां बताओ थम भी। फिर के हो गया, तू घर का कोन्या? वा बात तो ठीक सै, थम के किमे गलत करो हो, इसनै भी तो थमे पसंद करके आए थे। तैयारी पकड़ लो दोनों जणे, चालणा सै। इब मन्नै तैयार करके आप आड़ै आण बैठ्या, अर ये के करेंगे गेल्यां जाकै नै, के काम है इनका? फिर काम तो तेरा भी कोन्या, न्यू करूँ हूँ मैं एकला ही चल्या जाऊँ हूँ, फिर सही रहेगा। क्यों? मैं तो जांगी अर मेरी छोरी जागी, मेरे छोरे खातर बहू देखण जाऊं सूं, ये के कर उड़ै जाकर धुकेंगे? तू जाकर उड़ै चढ़ेगी, हैं? अर क्यां की तैयार करी है या? के काम इसका? बाबू, के बात है? सारी जगह तेरै मैं ही आंट लगाऊं सूं के? अपणी भाभी देखण भी ना जाऊं इबे? आंट तो उस्से दिन लाग गई थी, जब ये घर में पैदा हुई थी। भीतर नै मर ले, जाएगी भाभी देखणे। टाल कर दो बाबू पैदा करण की। ए बोलण दे ना, इसका तो रोणा पड़ रहा है जिस दिन तै पैदा हुई थी। कौन सा दुख में सुख में काम आवै तू इसकै, ये दिखै तन्नै तो। चाचा, क्यों लड़ाई करो हो? अर ऊं भी देखण जाण में बरात थोड़ी ना जाया करै, एक दो जणा जाया करै। थम अर चाची जाओ। ओहो, मीठी बिजली, थमे तो सो बिघन की जड़, जो बीच में टांग अड़ाए राखो सब क्याहें में। बिना रोले कोई शुभ काम ना होण देणा इस घर में तू। डट जा, ना मारूंगा कान पे। देख लो अपणी आंख्यां तै, यो है चाची का असली चेहरा। अर चाचा, हम तो थारी शर्म में कट्ठे हां, नी कदे के अलग हो जावां, इसे फालतू भी कोनी पड़े। तू तो कुणबा पाड़ण नै तैयार रह सै। तू करे ये काम। इसा न्यारी हो जा, होणा सै तो हो जा, जा। ये चोचला बंद कर लेगी के तू? अरे, या तन्नै टालण लाग रही है अर तू टालण लाग रहा है। इस हिसाब से तो कल या न्यू कह देगी कि ब्याह में ही मत आइए, फिर मत बड़िए ना। हाँ तो कोनी बड़ांगे, रहण देंगे। मरते ती वचन दे रखे सै इसके बाप तै, अक बराबर का रखूंगा मैं, ये काम ना होण दूं घर में। मेरा किमे कारण आ जाओ, रोणा पड़ जा, रांडी रंडवे का इनका जीणे को देने। माँ, टाल कर दे फिर तू जाण की, तन्नै बिना जाए कोनी सरता। क्यों? मैं तो जाऊंगी, मेरे छोरे की बहू देखणे, इसा की चाल लगी। हाँ तो चाल पड़िए, न्यूए चाहवै सै तै। तो बेटा, कोई बात कोना, आके बात करांगे, हैं? कोई बात कोना। भीतर नै मर ले जाके, हो रही है तैयारी। चल, चल। मेरी छोरी की टाल ए कर दी इनकै खातर, है ना? कोई बात ना, आके देखूंगी तन्नै तो लंका। देखो जी, जो भी बात थी मन्नै थारे तै बता दी। इब आपकी के सलाह है, वो तो मन्ने बता दो। देखो जी, आपने सारी बात बता दी। इसा बहुत मेरा कोन्या कि मैं मेरी छोरी का रिश्ता आपके छोरे के लिए कर दूं जी। ठीक कहो जी, जिसी म्हारी हैसियत सै ना, उसा ए घर बार देख के छोरी का ब्याह करांगे हम। इसी कोई बात कोनी जी, हम हैसियत देख कर रिश्ता कोनी जोड़दे, छोरी के संस्कार देख कर जोड़ां हां। अर इसका बाबू कै वा छोरी पसंद सै, तो रिश्ता इसे घर में होगा। अरे हम के किमे मांगां थोड़ी आप धोरै, आपका जितना ब्योंत हो, उस ढाल ब्याह कर दियो। एक सूट में भी छोरी ने भेजोगे ना, वा भी हमने स्वीकार सै। देखो जी, मैं कोनी चाहंदा मेरी छोरी किमे ताने सुणे, मेरी छोरी दुखी हो, फिर मेरे आगे आके रोवे। दुखी कौन करेगा जी? बहू कोनी, बेटी बना के ले जाऊंगी। अरे हम तो झोली पसार के मांगण लाग रहे हैं। अरे न्यू कहोगे ना, चुन्नी उढ़ा के ले जाओ, तो हम चुन्नी उढ़ा के ले जावांगे, म्हारी ना आप उढ़ाओ पहराओगे घर में। छोरी तो दिखा दे जी, बात तो घणी होगी। आप जिसे आदमी इस धरती पे पाऊं तो कोनी जी, छोरी ने बुला दे जा। ममता, आइए बेटा। बेटी, आड़े नै आ जा। या जी मेरी गुड़िया, देख लो जी। ठीक सै जी, पसंद म्हारै। उरै नै देख रे कुत्ते। कित कुत्ता? तन्नै कहूँ हूँ, मजाक ना बणाओ मेरा। माँ, तू मन्नै कुत्ता कुत्ता ना करया कर एक तो। मन्नै फिर गाम में छोरे भी कुत्ता कहण लाग जाएं फिर। न्यू कहेंगे, तेरी माँ कहण लाग रही, के फर्क पड़ै है? बावळा बेटा, मैं तो मजाक में कहूँ हूँ। और बाहर करूँ, इसका क्यों इसने न्यू ले ले आंदा है? बहू दिखाऊं तेरे खातर, बहू देख के आई हूँ निकम्मे। मन्नै कोनी करणा ब्याह ब्यूह माँ, मैं अपनी पसंद तै ब्याह करूंगा, तन्नै बेरा इस बात का। मेरे तै ना कह्या कर। एक बार देख तो ले तू। देख। तू देख लूं, मैं कोनी देखदा, जब मन्नै करणा है कोनी तो बता। देख तो बेटा, देख, देख किसी का। माँ, मैं कोनी देखदा, मन्नै कोनी करणा ब्याह ब्यूह किसे तै। मैं मार दूंगी फिर गुद्दी तले तेरे। दो सारे लड़ खिंडा दूंगी। हाँ, खिंडा दे, कोई बात कोनी। देख एक बार, तेरै पसंद हो तो हाँ कर लिए, ना तो बेशक टाल कर दिए। देखी बेटा। कोनी देखूं, कोनी देखूं, कोनी देखूं। देख एक बार। पसंद है? इब के हो गया, बता दे मन्नै, क्यों कालजा हलावै मेरा? ठीक है माँ, जब तन्नै पसंद करी है तो फिर के वो कर, ठीक सै। ठीक सै तो मिल तो गई माँ बेटा की पसंद। माँ कदे छोरा नाराज हो जा, जब दिखाऊं थी बेटा, देख ले एक बार, सुथरी बहू सै और संस्कारी सै। दिखण लाग रहा माँ, बढ़िया है। ठीक है ना? ठीक। इब हाँ कर दूं ना? कुत्ते, इतना क्यां तै भुखाया करै मन्नै? आजा, रोटी खा ले, छड़ दे। आऊं, चल। तावळा। याद है वो दिन? तो कोई बात नहीं, वे तो बात पुराणी होगी। आज तो अपणी जिंदगी की नई शुरुआत है। नई शुरुआत? मैं तो भूल ए गया था, तेरे ती देख्या बाद याद आई मन्नै तो। अर फिर एक आधी बात इसी भी तो होणी चाहिए जो तन्नै भी याद रहे। ये मारे थे ना उस दिन मेरे। हैं? हैं? ये मारे थे ना मेरे। तन्नै के सोची? के सोची? हैं? के सोची है? बदमाशी नहीं करनी। के कहा तू? मेरे से पंगा ले लिया। न्यू कहो जी ने। हैं? मैं तन्नै पंगा किस पे लिया? मैं बताऊंगा तन्नै। हैं? हैं? बोलने को नहीं बे। हैं? बोलने को नहीं। बोलने को नहीं। हैं? बता, काम करणा तो मधु, अर म्हारा क्या ही मसाज जानी। बेटी, काम संगवा दिए, ब्याह का काम सै। खुद की बेटी तो सुआ दी, मैं क्यों तंग पाऊं? मैं भी जाऊं, मेरे घर पड़ा रहेगा। यो बाबूजी कड़े चाल्या इब। ममता, के हो गया? या के हालत बना ली तन्नै? खड़ी हो। के बात होगी? बेबे, मैं बालकां ट्यूशन पढ़ाण जाया करती। उस टाइम विक्की ने एक दिन गली में मेरा हाथ पकड़ लिया था और मन्ने बेरा कोन्या था, मन्ने इनके मुंह पर थप्पड़ मार दिया और आज इनने उसे चीज का मेरे तै बदला लिया। जमा ए नीच आदमी है यो तो। मन्ने बेरा था इसकी हरकतां का, ना बेरा था इतना घटिया काम भी कर देगा। अगर तेरे तै इतनी दिक्कत थी तो फिर ब्याह क्यों करया? मेरे तो या बात समझ में ना आई। मेरे तै बदला लेण खातर। बदला लेण खातर कोई इंसान इतना भी नीचे गिर सके है? मन्ने तो कदे ना सोची थी। तू चुप हो जा, रोवै ना। बेबे, मैं गरीब घर की थी, लेकिन इस घर में बहुत सपने लेकर आई थी कि मैं मेरे माँ बाबू ने भी के जवाब दूंगी, अक बाबू, थारा जमाई इसा लिकड़्या। मेरी तो जिंदगी बर्बाद होगी बेबे। संभाल खुद ने। रो ना, करांगे हम बात। इसका भी समाधान निकलेगा कोई ना कोई तो। अरे ऋषि, मैं तेरा सारा टोया, याड़े के टिंडे ले है तू? पिंकी, के टिंडे लेऊं था बे, बस खड़्या था, कोई विचार करण लाग रहा था। आड़े के काम है फिर तेरा? ये मेरा मन उदास हो रहा था, ज्यां तै आड़े खड़्या हो गया। अच्छा, या बात सै। मैं भी न्यू सोचूं, इस छोरे कै हो के रहा है। सारा ब्याह लिकड़ गया, मन्ने किते नहीं दिख्या तू। अरे इब भी 2 दिन हो गए उस बहू नै आई नै, ना तू उन बालकां नै आशीर्वाद देंदा, ना तू घर में दिखदा। के बात सै भाई इसी? ये छोड़ ने, के बताऊं तने पिंकी, रहण दे बेबे तू। ना भाई, बात सै वा बता मन्ने। मेरा ए भाई उदास हो गया, तो फिर मेरा के जीणा है? एक के है बताऊं, बहू कोन्या, बीमारी लिया है घर नै। के मतलब है तेरा? ठीक कहूँ हूँ, मेरे पै कोन्या यो अन्याय देख्या जांदा। कितना लाड करया करदा मेरा भाणजा तै मैं, पर मन्ने के बेरा था, इसी आए गए घरां की, इसी बेहूदी, इसी खराब लुगाई ल्याके छोड़ोगे ताम। अरे माड़ी मोटी पूछ लेंदे मेरे तै, मेरी के इस घर में गिनती कोन्या बता, हैं? के ब्याह करणा होया, हफ्ता भीतर सब किमे कर दिया। जीजा देख आया, तन्ने गेल की गेल हाँ भर दी। इब बतावैगा किमे मन्ने, के बात सै अर के नहीं सै? दो बार तो मेरे ऊपर इल्जाम लगा लिए थे इसने, थारे आगे तो मन्ने बताई ए कोनी कदे। मुश्किल तै हाथ पां जोड़ के पैंडा छुटाया था मन्ने तो। मेरे गेल ब्याह करण नै चेप हो रही थी, अर जीजा गेल बेबे कुण जाके स्यामी बात करे, हैं? जमा कैरेक्टरलेस है, ठीक है, पर मेरी सुणे कुण? किसे ने सुणी ए कोनी ना। अरे, तू मेरा भाई है कि दुश्मन है? तन्ने मेरे घर का नाश करवा दिया, मेरा छोरा डुबवा दिया, मेरा मुंह माथा तो फूक देंदा तू। फोटो तो तन्ने भी देखी थी उसकी। ये के फोटो, के फोटो की बात करे है? मैं तो भाणजा स्यामी आँख मिलाण जोगा ही ना रह्या। कुकर जाऊं बता, जिबे मैं दूर दूर हांडण लाग रहा हूँ। आँख तू नहीं भाई, मैं मिलाण जोगी कोन्या छोरे तै। मेरा एक बेटा था, उसका तन्ने नाश करवा दिया। मेरा मुंह माथा फूक देंदा, तो मैं क्यां ना परथा करण दूं रे, अक इसी कंसनी है। सारी मन्ने तो तेरे ऊपर छोड़ राखी थी, अक इसका भाणजा सै, यो के किमे होण देगा। ए, मेरे के दुख कोनी, पर तू टेंशन ना ले बेबे। मैं इस लुगाई नै ना इस घर में नहीं रहण दूंगा। मेरा भाणजे की जिंदगी खराब होण दूं कोनी मैं। मेरे ऊपर चाहे कितना ही बड़ा इल्जाम ला जियो, पर मैं बख्शूंगा नहीं ना, बता दी तेरे तै बात। इब या घर में ब्याही आगी, काढ दे फेर इब इसने, कुकर काढेगा दिखा, देखूंगी। मैं आप काढ दूंगा, सारी बात जाणू मैं। ठीक, मैं तो किसी ने सुणी ए कोनी, बता दी। चल तैं भी घर नै। सारा डांगा नू का नू पड़्या है, किसे ने बाहर नहीं बगाया। इब यो नोहरा तार करणा पड़ेगा, आड़े रहो। बूझे चाचा इसतै, के जी म्ह आ री इसकै? मेरे के जी म्ह आवै थी भाई, बेफिजूल में धक्के मारण लाग रहे हो, मन्ने तो किमे कही भी कोनी बाबू। फिर इसका दिमाग फिरे सै, के बात सै वा बतावैगा? बतावैगा के? लक्षण होंगे जद नै। बताइए एक बार चाचा नै, ये अच्छे घरां के लक्षण हैं? चाचा, ममता गैल मारपीट करी इसने। अरे, क्यां तई? तो बाबू फिर के गलत कर दिया? सही तो करया है। जो जिसी है उसका गैल उसा ए होना चाहिए। मन्ने वा पसंद जिसी दिखी तने, ब्याह तै पहले फोटो कोनी देख्या तने? हाँ, तो मन्ने पसंद कोनी भाई वा। फिर नाट्या क्यों ना पहले? कोनी नाटूं। सही कह मेरा छोरा, ना पसंद है तो कोनी पसंद इसकै। चाची, आड़े चुप हो जाइए, सारी बात चल जाएगी या नहीं चलेगी। क्यों नहीं चलेगी? तू घणा बड़ा चौधरी लाग रहा है, और तन्ने के समझूं मैं? क्यों जबरदस्ती कर रहा है? अर जीजा, तू तो समझदार है, क्यों बालक के ऊपर दबाव देण लाग रहा खामखा में? तू तो सुसरे बोल रहा है मन्ना, ठीक है? क्यां तै कोनी बोल रहा है? क्यों? तेरे छोरे के बस या घर अर गाड़ी पसंद सै? आज तेरी बहू नाटण लाग रहा के मेरे पसंद कोन्या। काल नै मेरे तै दो चार ठाडे मिल गए ना, तो बाबू भी बदलेगा। एक तो सै ना फालतू जबान काटण की जरूरत ना सै, समझ में आगी? जो बात सै ना, उस बात पै आ। अक्सर की बात करण लाग रहा सूं, अर तू बिना काम की। कोई ना रहण दूं मैं इस घर में इस बहू नै। क्यों अपने भी कागज काले करवाण लाग रही सै तू? दोनों भाण भाइयां नै बगा के मारूंगा ही घर तै। हाँ, धरती पे तू हो रहेगा फिर तो। फिर जो बात सै बात बता दे। हाँ, मैं बताऊंगा जीजा, के बात सै, क्यों कोनी चुप रे, मारूंगी थोबड़ी पे। बोले बहुत सै, बाहर के आदमी खड़े हैं, क्यों घर का भेद देवां हम? बाहर का कौन सा आड़ै? ये खड़े सवादू, म्हारे घर का सवाद लेंदे हांडे हैं ये, ये घर के कोन्या, दुश्मन सै। ठीक सै चाची, हम बाहर के हाँ, अर तेरे घर की बात सै, तो एक बात कान खोल के सुन ले, तेरे घर की बात तेरे घर ताईं रहनी चाहिए, बाहर नहीं निकलनी चाहिए। ना थारी इज्जत का गेला मेरी भी जुड़ रही है, और जब मेरी इज्जत पर बात आगी ना, किमे नहीं देखूंगा मैं फिर। हाँ, हाँ, सारे प्रवचन सुन लिए मन्नै तेरे। इब आड़े तै एक काम कर, चलदा बण, लेके तेरी लुगाई नै। चल, कोई काम कोनी तेरा आड़े। सोनू। क्या सोनू? के करया तन्नै यो? सही करया मन्नै। अरे टिंडे लेण नै आवे है। ना, तेरा छोरा ठीक करण लाग रहा जो यो करे सै। अक म्हारे घर में सांग हो रहा है। अरे तू अपने छोरे की बताओ ना, इसनै ठीक करया के? मेरे छोरे नै ठीक करया है। अर जिसा करया है ना उसनै, उसा ए भुगतेगी। तेरी हो ली आदत खराब है, तू ना माने किसे की। अरे तू तो समझदार सै, सात फेरे ले रखे हैं, कम से कम तू तो सोच ले। आए बेटी, ये रोई रोई जाए की बताओ भी की। मेरा जी पकड़्या जा बेटी, बता। हाँ, आए लड्डो। ममता, बेटी के बात सै, बता हमने। इब रोण लाग रही है, न्यू हमने के बेरा पाटेगा, बात के सै? माँ, नू कह्या करै अक ब्याह के पीछे लड़की की जिंदगी की नई शुरुआत होवै है, पर मन्नै नू लागै मेरी तो शुरुआत नी, अंत ए आ गया। अंत? बेटी किसी बात करण लाग रही है? ब्याह नै तो दो चार दिन होए सै, our new बातां नै गोल गोल ना घुमावै। जो भी बात है ना, साफ साफ बता दे। मेरा कालजा बैठा जाण लाग रहा है। आए बेटी, तेरी सासू नै, तेरी नणद नै किमे कही हो, उसकी तो काली ना मानना। उन्नै मैं समझा दूंगा फोन करके ना। बाबू, तो क्या करे, छोरी ब्याही है ना, बटेऊ के गेल्लै जाया करे। चाहे सारा कुणबा खिलाफ खड़्या हो, जिसके ब्याही गई, जब वो ही साथ देणिया हो ना, तो किसे तै दबण की जरूरत कोनी। पर मेरे गेल तो बाबू उल्टा हो रहा। सारा परिवार तो मेरे गेल खड़्या है, लेकिन जिसके ब्याही गई, वो ही मन्नै राख के राजी कोन्या। राख के राजी कोन्या? क्यों? ब्याह तो बेटी उनकी मन की मर्जी तै होया था, ये क्यों नाटै है? बाबू, मेरा ब्याह नहीं होया, मेरे गेल और मेरी जिंदगी गेल बदला लिया गया है। हर ब्याह की पहली रात या तो मेरी बेटी की सच में जिंदगी बर्बाद होगी। लाडो रो ना, हम रहे। बेटी, तू चिंता ना कर, मैं चौधरी से बात करूंगा। चौधरी बहुत भला आदमी सै, समाधान करेगा इस बात का। रो ना। बस चुप हो जा, हम तेरे साथ खड़े हाँ ना। फिर गरीब जरूर हाँ बेटी, फिर नू कह्या करै, माँ बाप चाहे किसे हो, अपणा बेटी बेटी खातर आगे खड़े पाओ। बस रो ना। खड़ी हो, भीतर चल। माँ में। माँ। के मैं मैं करे है? कोई कोन्या आड़े। आड़े तो आज खाली मामा है। अब तू के सोचे थी? भूल गया तेरी उन बातां ने मैं, हैं? क्या कर रहा है? हाँ, माफ कर दे। हाँ? माफ कर दे मन्ने। हाँ, छोड़ दे। हाँ, ना, ना, जेठ जी, मर जाएगा, मर जाएगा। हाँ। तू मामा है? हैं? क्या करा है तूने? बेबे, क्या करा है? इसका जोर पड़ा था। क्या करा है? इसका जोर पड़ा था सोनू। अभी के चक्कर है इनका? बेबे, मन्ने रोका नहीं, मन्ने मेरे मारे भी है। घणे मारे है बेबे इसने मेरे। गलत आया, गलत मैं पहले नाटू था। और इस खातर राख रखी थी ना इस घर में या। इसे काम खातर राख रखी थी इसने। इसे काम खातर राख रखी थी इसने। जिबे घर तै कोनी काढण देवै था यो। हैं? मेरा घर बर्बाद करण खातर ही। अपनी आँखां पै का पट्टी खोल ले। खुली सै, इनका बंध रही है, यो कोनी माणस होंदा। बाबू, क्यों चुपचाप खड़े है बे? बड्डा भाई है, जां तै बच रहा है, इन्हें कह दे मेरी आँखां आगै चला जाएगा। सारी बात खटा जाएंगी, आवाज ने नीची कर ले, या बात नहीं खटाओगी। के झूठे इल्जाम टेकण लाग रहा है? झूठे इल्जाम कोई कोन टेके, इसकी तो नीत में सरू तै खोट सै। म्हारा घर उजाड़न के चक्कर में हांडै है, और आज देख ले, इसने भाभी पे ही नीत डिगा दी। चाचा, मन्ने इन तै सफाई देने की जरूरत कोनी। ये सारे एक थाली के चट्टे बट्टे हैं। तू मन्ने अच्छी ढाल जाणे है। अगर तेरे मन में भी या बात सै ना, अक मैं गलत सूं, तो सोनू तन्ने कदे शकल नहीं दिखाओगा। सोनू। मत दिखाइए फिर। जीजा, इसकी बात पे यकीन ना करिए, बहुत गलीज आदमी है। मन्ने तो आज बेरा पाट्या है कि गंगाधर शक्तिमान है। बस। दोगला सांप है यो। बहुत बोली है। दोगला। के बात हुई थी बेटा? बाबू, जेठ जी की कोई गलती कोनी। मैं नहा के न और भीतर बस बाल बाहण लाग रही थी और मामा ने ओड़े जाके न मेरे गैल गलत हरकत करी। न्यू बोले, आज घर में कोई कोनी, कड़े लिकड़ के जा। जाते मैं बाबू ऊपर आगी बचती बचती और ऊपर जेठ जी आगे जी, जेठ जी ने बचा ली। गलती उनकी कोनी, यो है नाग तो, इसे घर में कावर आड़े गुर्रावे। शर्म तो कोनी आई? अरे, हैं? कोनी आई। बहुत हो गया रे। बैठ। क्या है? क्या गलती है या? मेरा भाई पे इल्जाम लगाने लग रही। बाबू। तने इसकी हकीकत का ना बेरा, सांपण का इसका। तमने बेरा सै? हाँ, मन्ने बेरा है। अरे। इन्हें बूझ के देख। माँ, बाबू ने तो मेर आवेगी, सोनू का नाम जो आ गया इस बात में। हाँ, हम तो किमे साए कोनी ना बाबू के, बेटा तो एक ए सै वो। एक ना एक दिन आग लगा के छोड़ेगा तेरे घर में वो। अरे, लुगाई सै, तू के सै? जीजा। इसकी आंख्यां में आंसू नहीं दिखण लाग रहे तने? क्या झूठा है? बाबू, मामा की आंख्यां में आंसू कोन दिखण लागे, तोड़ राख्या वो कोन दिखता? अरे, मन्ने बेरा जितना गलीज सै यो, घटिया। मेरा भाई मरवा के गेर दिया इसने। मेरी बेबे ने किमे नहीं कहा, मैं तो चला जाऊंगा इस घर से। बेबे, मन्ने कोन देख के राजी हो, बस आगा मैं कोनी रहूं आड़े, एक दिन भी कोनी रहूं। मामा, यो तो हमने भी देख के राजी कोना, कित लिकड़ जावां? बाबू, उसकी तो इतनी मेर आ। और तो सारे ना। बस रे, बहुत होगी है। जै इसके ऊपर हाथ ठाया ना, तो खाल ने तार दूंगा। एक पैर लागता मेरा भाई कती ना जाइस करता है। जितन मेरी लाश उठेगी ना, उतन जागा आड़े तै यो। चल भाई, चल, डॉक्टर के लेके जाएंगे तने। कोई ना बेटा, रो मत ना तू। इनने चाहे तेरे ऊपर विश्वास हो ना हो, पर मन्ने विश्वास है तेरे ऊपर। मामा, मामा का मामा की नीत खराब है बाबू, जेठ जी की कोई गलती कोनी। तो मन्नै बेरा है। उनने तो बेचारे ने मेरी इज्जत बचाई थी और उन पे गलत इल्जाम फेंक दिया। बस, मैं जिऊं हूँ, तू चिंता ना कर, भगवान पे ध्यान रख बस, एक दिन सब कुछ ठीक होगा बेटा। देख लिया बेबे, हैं? कितनी खतरनाक लुगाई है या। तेरा भाई के ऊपर इल्जाम टेक्या है। पर बेबे, मन्नै भी सोच ली, इब इसनै इस घर में रहण कोन दूं। सही है भाई, इसका इसा गंडा बांध दे अक या आपे चली जा घर तै, अर ना गोली गाली खा के मर जा या, कट जा रांद इसकी। या बहू कोनी, होणी सै इस घर की। चिंता ना करे बेबे, इस होणी का इस घर में आज आखिरी दिन है। आज के बाद तन्नै घर में ही नहीं दिखेगी। तेरा भाई है ना, सारे इल्जाम अपने ऊपर ले लेगा बेबे, पर इस घर नै ना बर्बाद नहीं होण दूंगा मैं। भाई, मन्नै तू भी इतना ही प्यारा है जितना विक्की सै। कल नै तेरे ऊपर कोई बात आगी तो मैं क्यूकर सुलटूंगी? अर तेरे जीजा का तन्नै बेरा ही है, वो तो क्याहें भी कोनी मानेगा। जो भी कदम उठावै, सोच समझ के ठाइए। सोच तो मन्नै घणे दिन पहले का राख्या है, अर आज इस सोच नै पूरी करूंगा। बस तू है ना, किसे बहाने उसनै घेर में भेज दे, अर कोई घर का आदमी नहीं आ जा घेर में। घेर में जाऊं इतने मैं। ठीक सै भाई, रहिए थोड़ा चौकसाई तै। घेर में तो किमे काम भी कोन्या। हाँ, धक्का ए माँ नू कहै, बुहारी मार के आइए। कोई ना, बुहारी ए तो काढणी है। बुहारी कड़ै धर दी? ओ, या तो। तू आड़ै के करै? चुप हो जा। और सुन, आज मन्नै सारी परमिशन मिल रही है, कै तो मेरी बात मान जा, जे मेरी बात नहीं मानी, तन्नै किते जोगी नी छोड़ूंगा। कै तो आज तू मेरी होए जागी, अर नी इस दुनिया तै जागी। मैं तो तेरे भाणजे की बहू हूँ, अर तन्नै तो दोनों घर पड़वा दिए। या गलती तन्नै करी थी, मन्नै नहीं। तन्नै बेरा था ना, मैं तन्नै प्यार करूँ हूँ। कई बार प्रपोज करी मन्नै, तन्नै सुणी मेरी? कोनी सुणी ना। अर तेरी भलाई इसे में है, तू आज मेरी सुण ले। ना, ना। दिक्कत के है तेरै? क्यों कोनी मानती तू? विक्की की दिक्कत है ना? विक्की ने तो अपना विक्की। विक्की, बात सुन। के लाग गया मेरा? मामा, बात सुन। हैं? मामा, बात सुन। बात सुन। विक्की। मेरी बात सुन ले एक बार। मेरी बात सुन ले एक बार। इब तेरी कोन सुणूं मैं, तेरी सुणी है ना, जद उरे तक पहुंचा हूं, आज पहली बार उनकी सुणी है। देख विक्की, तेरे भाई नै मेरे तै ज्यादा तू जाणै है, क्योंकि तू बचपन तै लेकर आज तक उसके साथ रहा है, तो तन्नै सारा बेरा है वो के कर सकै अर के नहीं कर सकता। और जो तेरे मन में ये विचार है ना, तेरे खुद के कोनी, तन्नै भी बेरा किसे और के हैं। तो अपने दिल तै पूछ के देख एक बार, तेरा भाई इतना घटिया काम कर सकै है? अर तन्नै अपने हाथां तै रोटी खुआया करदा वो, तो उन्हें हाथां तै तेरा घर खराब करेगा? भरोसा कोनी तन्नै उस पर कती भी? हाँ, मेरे पर भरोसा ना कर बेशक, पर अपना घर नै संभाल ले भाई। मैं अपनी आंखां आगै तन्नै बर्बाद होंदा क्यूकर देख सकूं हूँ? अर इन सब के पीछे और कोई कोनी, मामा ए है। अर जै तन्नै तेरे भाई पे भरोसा ना हो ना, तो किसे दिन आंखां नै खोल के उसका पीछा करके देख लिए। सच्चाई अपणा आप स्यामी आ जाएगी, लुकै नहीं गी। और आखिरी दिन है ना, आज इसका कोनी, आखिरी दिन तेरा है। आज तन्नै इसी मौत दूंगा, जिंदगी में कदे भी इसी हरकत करण तै पहले 100 बार सोचेगा। सुणो के, सुणो तो ना, सुणो, स्याणा छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, मर जाएगा ये। छोड़ दो। मन्नै आप मिल गे, मन्नै सब कुछ मिल गया। पत्नी की इज्जत पति की नजरां में होया करै। ममता, सबतै बड़ी गलती तो मैं कर रहा था, जो इस कमीण खातर, इसके खातर, जिसनै कदे जिंदगी में नू कोनी सोची कि तेरा भाणजा है, भाणजा तो बेटा बराबर होवै है, हैं? इसके खातर मैं कदे तेरी इज्जत कोनी करी, कदे मैं तन्नै समझ कोनी पाया। पर आज, आज मेरै सारी समझ में। अर मेरी बात सुण ले कान खोल के, जिस तरह इस घर के पाड़ती वाले करे हैं ना, नुए चुपचाप इस घर तै चल्या जाइए, नहीं तो जितनी बार स्यामी आओगा ना, इसतै बुरा हाल करूंगा। ममता, देख, मेरे पै जाणे अनजाणे में जो भी गलती हुई है, मैं हाथ जोड़ के माफी मांग सकूं। कोई बात कोनी, जो मेरे करम में था ना, उतने दिन मेरे गेल्यां वो होया, लेकिन आगे खातर भी जै अपणी जिंदगी सुधरै है ना, तो मैं पिछले सारे दिनां नै भूल जाऊंगी।